ज्वालामुखी जगदंबा देवी। धर्मगुरु रामराव महाराज की। देवतुल्य वसंतराव नाईक। बोल गुरुवर्य प्रेमदास महाराज की। बोलो रे भाई सब संतन की जय। तोन बलाऊं सगुणामा। वा वा। ए आजो ए भरोसणमा। तोन हाक मारू टांगळेरेमा। वा वा। ए बालेर काडा भोळी जना तारी। ए बाजरेवाळी मा। आहो। वास करेवाळी याडी जगदंबाना आपणच कोणी तो लारती साधू संत ऋषी मुनी के नमिला गणपती माऊली शारदा, आता गुरुराजा दंडवत। श्यामराज्ञी शारदे राजहंस वाहिनी, हृदयी प्रेम फोड पाझर, शुद्ध वाचा मोहनी। असे आध्यात्मिक विषय उपर बोलेवाळ, वक्तृत्व करेवाळा श्यामार हरिभक्त परायण शेषराव महाराज श्री शिंदेवाडीती आता आमेलोच सकाराम महाराज हमारो गुरुबंधू आताच। ओरोई कार्यक्रम हेगो। आणि आबाली बोलो जखो। ई आपणे समाजेरो इंदोरी करत। असो विनोदाचार्य माणिक महाराज अच्छे प्रकारेती कार्यक्रम करच। दत्ता महाराज असा सावित्राबाई अवघीच जेवण हेरोच। म हमेशा कुछ भजन करा, भजनेरी गती। भजन जीवेरो साथी, भजन जीवेरो हा। सेवालाल, सेवालाल, ए आजो भाया सेवालाल। सेवालाल, सेवालाल, ए आजो भाया सेवालाल। सेवालाल, सेवालाल। वा वा। ए सेवालाल, सेवालाल। आजो, ए बाबालाल, बाबालाल। वा वा। ए पवराती चाल, रुई गाडेती चाल। ए तोन हाक मारा बाल गोपाला। ए चाल भजनेमा चाल। ए आजो भाया चाल चाल। आहो, सोरलो कपाती आजो। पवरा गडेती आजो, रुई गडेती आजो। आजो, आजो। थाळी नगारार माही जरा। हावे। हा, ताकद देजो, ताकद। ये बोलेवाळेर सोरेम आजो, सोरेमा। ए आजो भाया, आजो चाल। जय जय सेवालाल। ए आजो रे सेवालाल। वा वा। ए थाळी नगारा हमलेला देगो। हूँ करना भरोसो देगो। ए आजो, आजो, आजो लाला। ए चाल रे, चाल, चाल। आहो, थाळी नगारा देगो। नंगाराम छ, अंगाराम छ आणि भंडाराम छ। याडी नामेरो आज असो, हावे। भूतो न भविष्यती। हाव। प्रभाती कीर्तन हेगो, पुन्हा अन्नदान आजी बी चालूच। चालू, चालूच। याल तरी यागे अवघ्या माझे मागे। हाव। आज देतो पोट भरी पुरे म्हणाल तरी। हावे। केनीच कमी छेनी, केनीच कमी। मार याडीन कमी छेनी, मार बापून कमी छेनी। हावे। रोडेप चल्यारे जेन वोनून बी कमी छेनी। हा। आवो। हा। आणि खाताणी जावो। जावो। याडीरो गुण गाव, बापूरो गुण गाव, बापूरो गुण। गाये। कारण का? ओ पुण्य छ। हाव। कारण का त्रिलोके नाही दान ते करी संत जन। हावे। तयाचा महिमा काय म्हणून वर्णावा। हा। कारण हा। आध्यात्मिक एक भजन छ, ध्यान करन बोल। हा। कोनी का? हा। बापेरी बेटी नखराळी कर हांगोळिया। बोलाये। बापेरी बेटी नखराळी कर हांगोळिया। बापेरी बेटी नखराळी कर हांगोळिया। बापेरी बेटी नखराळी कर हांगोळिया। सात समुद्रारा पाणी उतो लाया। हांगोळी करा देख मार बाया। बाई देख तो दकावा भोळी कर। बापेरी बेटी लगे। सात समुद्रेरो पाणी रे लाया। परमेती नायळ कर मार बाया। बाई देख तो दकावा भोळी कर। आहो, बापेरी बेटी नखराळी कर हांगोळी, प्रमाण छे ना। तुकाराम भिया, पण प्रमाणाशिवाय बोलाले। आई बापाची लेक लाडकी बसली न्हायाला। सप्त समुद्राचे पाणी आटले तयाचे आंघोळीला, तयाचे हे अनुभवेती जाणेर बाई छे। केर छेनी। अनुभव आले अंगा म्हणून या जगा देतसे। कारण भजन क्यो? वैजू। बापेरी बेटी नख आकाशेरो वरज काढाना मेलाटीलेरो काडी। तेरे सारू बाप दे मेलो त्रिभुवनेरी साडी। मेरा 21 स्वर्गेरी जोडी कर। आकाशेरो वरज काढाना मेलाटीलेरो काडिया। तेरे सारू बाप दिनो त्रिभुवनेरी साडिया। मेरे 21 स्वर्गेरी जोडी। आहो, आकाशेरो वरज काढन मेलाटीलेरो काडी। हाव। पेरे सारू बाप दे मेलो त्रिभुवनेर साडी। हाव। पेर 21 स्वर्गेर चोळी, कर हांगोळी, कर। म आष्ट्या हातरेती धुंडरोचू वैजू। हा। हाई बाई मन लाभीच कोणती लाभीच। ई बाई कत छ करता आज देखेर आज। करताणी खरोखर ई बाई कुणस करताणी हमार हाड वैदे। हा। डॉक्टर म उंदाड़े क्यों जळगाव, यूट्यूब पे पामेलोचा। हा। कोर्सेन गे कोनी। हावे। कती शाळेम कोनी ग्यो। कोनी। आणि डॉक्टर कु वेगो। हा। एन देणगी छ। छ, छ। केरी तरी आशीर्वाद छ। छ। ओरेशिवाय हेनी। हाव, हाव। आणि ये डॉक्टर साहेबे सामती। हा। बाबू मेघा राठोड। हा। दुसरा नंबर याडीर बेटावर सामती 251ेर भेट आवच। हावे। उदिने खातेती जगद्गुरु सेवा भाया रकाड सुकेती रकाड। बापेरी बेटी नखराळे। बोलो। चांदा सुराव्या करताणी देख बाई देखाचा मुंडो। सणगारा ओ बाईरो नर देहम येन धुंडो। बोला, बोला। उतो बाई घणा निराळी। ए बापेरी चांदा सुरव्या। आरसा केरन बाई देख वोरो मुंडो। बोले, धीरा, धीरा। आचो सणगार वो बाईरो, नर देह मोन धुंडो। बोला, बोला। बाई आळंद कावा निराळी। करंगोळी, बाबेरी बेटी नखराळी, करंगोळी रा। आहो, चांदा सूर्यारो आरसा करन बाई देखच मुंडो। हा। असो सणगार वो बाईरो, नरदेहाम धुंडो, नरदेहाम। के दिन रे तुझ आहे तुझपाशी, पर जागा चुकलास। हा। कशेन जारो दूर दूर? हा। तारे कन पंढरपूर, तारे कनच पंढर। चालो। अशा प्रकारे बाई नवला करे तारा अंगणा, बाई भर मेली भांगेना। हे ब्रह्मा विष्णु महेश गोते मळगा माई रिबीना। ब्रह्मज्योत कुंकू कपाळी। करंगोळी, बाबेरी बेटी नखराळी, करंगोळी रा। आहो, ऊ काई किदी, 9 लाख तारांगण, बाई भरमेली भांगे। हाव। ब्रह्म विष्णु महेश गुती मुळगा माई रिबीना। हावे। ब्रह्मज्योत वोर कुंकू कपाळी कर हंगोळी। हाव। रामरावेन मळी बाई ऊ। हाव, हाव। हिराजी महाराजेन मळी बाई, सेवालालेन मळी ऊ बाई, कर जायरी घाई। हावे। वो बाईरी वळख करलो मानव जन्मे माई, मानव जन्मे हे। Hello, hello. कवी केरो बाई निराळी करा। बाबेरी बेटी। Hello, hello. Datta Maharaj, दत्ता महाराज। साधू संतेन मळी वो बाई। ओन भेटे सारू जल्दी कर घाई। केरो गोविंद बाई निराळे। वा, वा। आहो, आवीट का माई विटे। लागो रे भाया तो नयाळो लागो। दयाळू तो दयाळू लागो, सेवालाल बोला। वाटा जोवा रे समाज तारो वाट। समाज तारो वाट जो, सेवालाल बोला। दत्ता महाराज, ताबडतोब स्टेजेर साम आव, दत्ता महाराज। ए छोडा, छोडा रे भाया गड छोड। ए हाक महाराज आया जो रे। वा भाई वा। या जो भाया, भाया। भाया ब्रह्मचारी। होता। आहो, अनुभवेती जाणेर छा। बाई, आपले कनच आपलेपेक्षा दूर छेनी किंवा प्रश्न छेनी, काही छेनी। चालो। तो सरळ सरळ भजन छा। ताबडतोब स्टेज। तमेन काही वाटो तो मा कनाई उठताणी ये बाई रूपी जे भजन छा ओर शब्दशः अर्थ कर देऊ। अनुभवेती जाणेर छा आणि जाणकार मंडळी तम जाण लिदे हो। शेषराव महाराजे सरीक, दत्ता महाराजे सरीक, सकाराम महाराजे सरीक, सेन ऊ बाई मळी छा आणि ओन जाणे जाणो आणि आपलेसी करलो। जय सेवालाल, जय बंजारा। हमारा सुभाष राठोड, लाखा बंजारा यूट्यूब चॅनल समोर छा आणि वो मलकेर वात पलकेम कळाव छा, ओन देखो, ओन शेअर करो आणि पुन्हा पुन्हा वो लाखा बंजारा यूट्यूब चॅनल पावो, जना कळीय मार्ग। ढोल। भावभक्ती बळे। जय सेवालाल, जय सेवालाल।